हाय फ्रेंड्स, आमर पाଳ छतु ହେଇଛି ଅପା ଆଣିଛି। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା। ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଗୁଡିଏ ଛତୁ ଆମେ ତୋଳିକି ଆଣିଛୁ। ଆମ ପାଳ ଗଦାରେ ଫୁଟିଥିଲା ଛତୁ। ଅଧା ଭଙ୍ଗା ହେଲାଣି, ଅଧା ବି ଭଜା ହେଇସାରିଲାଣି। ଆଉ ଏତକ ଅଛି ତରକାରୀ ହବ। ଆସନ୍ତୁ କିଏ ଖାଇବା ପାଳ ଛତୁ, ଅରିଜିନାଲ ଛତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଛତୁଟାକୁ ତେଲରେ ଟିକେ ଆଗ ଭାଜି ନେବେ। ଛତୁ ତରକାରୀ କରିବାକୁ ହେଲେ ଗୋଟେ ଚାମଚ ତେଲରେ ଛତୁଟାକୁ ଆଗ ଟିକେ ଭାଜି ନେବେ। ଛତୁଟାକୁ ଟିକେ ଭାଜି ନେଲେ ଛତୁ ବାସ୍ନାଟା ଟିକେ ରହିବନି, ତରକାରୀ କଲେ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଲାଗିବ। ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଛତୁ ତେଲରେ ଭଜା ହେଇକି ବାହାରିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ମସଲା କଷା ହେବ। ବର୍ତ୍ତମାନ ପିଆଜ ଜାରି ହୋଇଗଲାଣି। ଏବେ ଅଦା ରସୁଣ ପେଷ୍ଟ ଦେବା। ଏଇଟା ଅଦା ରସୁଣ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ କଲର୍ ଆସିବା ପାଇଁ କାଶ୍ମୀର ଲଙ୍କା ଟିକେ ପକାଇଦେବେ। ସେତିକି। ଚିକେନ ମସଲା ପରିବାଟା ପଡ଼ିବନି। ମସଲା ସିଝିବା ପାଇଁ ଟିକେ ପାଣି ଦେଇଦେବା। ପାଞ୍ଚ ମିନିଟ୍ ଛାଡ଼ିଦେବା, ମସଲାଟା ସିଝିଯାଉ। ହେଇଗଲା, ବହୁତ ବଢ଼ିଆ କଲର୍ ଆସିଛି। ଛତୁ ଆଉ ଆଳୁକୁ ଟିକେ ମସଲା ସହିତ ଭଲକି କଷି କାଷି ଦେଇକି ପାଣି ଦେବା। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ମସଲାଟା, ବହୁତ ବଢ଼ିଆ ବାସ୍ନା ବି ଦେଉଛି। ଟିକେ ନାକୁ ଘୋଡ଼େଇ ଦେବା, ତା ସାଙ୍ଗେ ମିଶେଇ ବେଳକୁ ଟିକେ। ବର୍ତ୍ତମାନ ମସଲା କଷା ହେଇଗଲା, ପାଣି ଦିଆହେବ ତରକାରୀରେ। କି ତରକାରୀ?
କି ତୁଣ କିଲୋ देखंतु आम छतु तरकारी बर्तमान रेडी हो गला टे गरम मसला पकई देछि तरकारीटा बंद करदेवा गैस ऑफ हो गला देखंतु हाय फ्रेंड्स देखो आम पकुड़ी छुणा हो देखिए एड़े पुआ नेला कौन हो हाय फ्रेंड्स हाय फ्रेंड्स आम देख पकुड़ी छणा होजी बिल को जीव आज पकुड़ी के आलू मटर तरकारी हाय कह दे मत तुम आज भात देलानी मत धन डाकुच देखते आम पुओ मोबाइल जो पूरा पागल देखु सब बेले मोबाइल धरिकी बस देखला केमती अनैछि देखु आपण पुओ झील मैंने एमती मोबाइल धरिकी बसिक देखुं खाली जेसीपी नटिया एमती सब बेले खाली मोबाइल धरिकी बसला ये देखु आम पुओ सांग आसिले कौन खाइच आज कौन खाइच आज किसी खाई न गजा खाइच देखिलु तो सांग खाई आसिक ना तू न खाई मोबाइल धरी बस सका मु जाऊँगी चुली लगेगा आमर भात रंधा हम चुली रे बिल को जीव देखु आम चुली इनका चुली लगे बर्तमान मो चुली लगे सारे हांडी बसौची पानी देवी हे भात बसवाई बिल को जीव रोसे हेले लोक पड़ी तो खावाई पखाड़ भात आसतु किए खाइबे पखाड़ भात संतुला छतु भजा आलू बैगन टमाटो सब मंथा गोटे पाग बड़ झील छतु ताटिया कौन सांग माने आमर बिल्लू को जाऊँ भात आलू मटर तरकारी पकुड़ी आ छतु तरकारी साग भजा खट्टा बर्तमान सॉरी मैडम देखो आपण मानू कथा कहना हसी हसी पेट कौन की कथा कि आम बो शाग निकौंती आज मुग डाली पकईकि भजा हम देखु सजना शाग आपण मानकर नथिबो काले तुम बारी मानकर आमर बारी शाग गछर हेटा देखो आमर केते बड़ गछ